टाड़ा टाड़ा टाड़ा। कैसे लागत भैया? भूख लगत भाई, काला बता दे। भूख के मारे। फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है दिनू साहू जी व्लॉग में। अउ आज हमर मन के ना, पाटन साइड चार गांव है, जहां हमर चार मंच है। अउ आज के व्लॉग ह कई मजा आही, आज मंचस्थ मंडली होबो, त दिखाबो आप मन ला आज के कई सफर, कई आज प्रोग्राम है। अउ मोर साथे हमर भाई, का नाम? पप्पू देवांगन भाई, जे हमर कहाँ के भाई? नयापारा। नयापारा, अउ साथ में कौशिक। आज आर्गन प्लेइंग करी, आज नया बैग है, आज रोलैंड के, आज फर्स्ट डे। फर्स्ट डे है बैग के। आर्गन के बहुत दो हो गए, लेकिन वो अभी मुझे इको आज चाचा मन ह गाड़ी में, तो चलिए शायद देखिए के दिखाऊं मैं आप मन ला, बने रहो वीडियो में। वहाँ सत्या दौड़त आत हे, फिर देखथन फिर आज के व्लॉग कतई जाही, मजा आ जाही संगवारी हो। जय जोहार। प्रोग्राम में जाते त कैसे लागत है? ये देख बेंदरा चाप दी। ये देख बेंदरा चाप दी। अरे बता ना भाई। गजब। गजब। अउ तोर नाल का है? हाँ, देख सकते संगवारी हो, सब्बो झन अभी निकलबो। आज हमर गली पूरा अभी गंगा निकले हमर गली में, इससे पूरा वहाँ देते जाते। अभी मैं नारियल ले बर जात हूँ, देख सकते हो, नारियल चढ़ाओ, फिर ओकर बाद निकलबो दुकान में। नारियल दे दे, कितना रे नारियल? दिन 15 लेके दे दे। नारियल लेवा चुके हैं। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम जी। तुमन नहीं कहा यार, भगवान के भक्त हो। अभी नरियल चढ़ाबो, देख सकते हो। का करत हस जय? अभी नरियल चढ़ात हूँ भाई। बोल गजानन स्वामी की। बोल पंचमुखी भगवान की जय। चला जल्दी आ, जल्दी आ। चलो, चलो, चलो। वाह दे। देख ना, बजा ला ही रे का। चलो। चला जावन का पूरा सब लगा। हाँ। ए चाचा, मया हो गई के देख सकते हो, मैं पहुंच गए खोरपा, खोरपा में भैया है, पिंटू भैया मिलिस यहाँ। और यहाँ चाय पिया थे, चलो फिर देखते हैं, चाय पियत बैठे हैं, आप मन देख सकते हो, वो होटल, बजरंग होटल, क्या बढ़िया, देख सकते हो। दोनों मितान कई बैठे संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। देख सकते हो, कई चाय पिया थे। हमन कौही, पहला मंच हमर कौही है। हाँ। दूसरा भंसुली। हाँ। तीसरा तेलीकुंडा, हाँ। चौथा असोगा। असोगा। ठीक। ठीक है संगवारी हो। पिछले साल बरोबर हो गया असोगा पे। नहीं। चाय बने के बाद नाश्ता वास्ता हो चुके हैं और बाकी रेडी हैं गाड़ी में बैठे बस सब जन, हाँ। देख सकते हो। और आगे बने रहो वीडियो में, आगे दिखा दो मोर फैन मन। भाई तुम्हारा मान में मैं नहीं जाना, तुम मन बड़ा हरामी हो। माम, माम, मैं जाऊँ, माम, मैं जाऊँ। एक जन तो चाचा सन जाऊँ कि जिद करे तो वो कुकुरा। त संगवारी हो, हम निकल गे हन खोरपा से, देख सकत हो आप मन ह। अउ आगे रोड में आगे आप मन ला दिखाहूँ कइसे जाबो, कहाँ जाबो, कते साइड ले जाबो। तो बने रहो वीडियो में संगवारी हो, आनंद लेत रहो वीडियो में, मजा लेत रहो। संगवारी हो, हमन पहुँचेन अभी टोला घाट में, देख सकत हो, आगे निकलत हन। फाइनल हमन पहुंच चुके हैं कौही, और वहाँ भाई मन भी और वाला है, और अभी तुलसी के संदेश महिला मानस परिवार गोरेंदा वाली मन बैठे दीदी मन, आगे देख सकते हैं। संगवारी हो, देख सकते हो, हमन कपड़ा पहिन डरेन, हैं? अउ कई टाइप से मैं भाई कोट पहिने हूँ, मोला इमन कोट दिसे। हाँ, वो दीवार की कोट है। अउ देख सकते हो मैं, हाँ। अरे, मैं बड़ा आराम है यार, दुष्यंत। देख सकते हो, आज मोर संगवारी मन, भाई मन, सब जन कोट वोट पहिने हन। बाहर हवे, ये महान पुरुष ला देखो ना। जय जोहार, बोल ना भैया। कौन है तू? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एकर चैनल ला फुल ब्लॉक कर दू, जे पाहू ते रिपोर्ट मारो, ताकि एकर चैनल जल्दी जल्दी बंद हो सके। धन्यवाद संगवारी, जय जोहार। तो आप सुन सको संगवारी हो, हमार सुप्रसिद्ध कलाकार 108 श्री मदन मोहन देवांगन का बोलिस तेला, और इतना मार पड़ी अभी। मोर जुड़वा भाई है ना, मन हाथे कैसे देखे रे, का है, अब्बड़ अतलंग करथन दोनों जुड़वा भाई हन। बोल ना दू शब्द। तो संगवारी हो, हमर दुनों भाई चैनल में फुल मया दुलार देत रहू, अउ इसने ही मतलब कॉमेडी वीडियो आही भरपूर। अउ मैं कर दूं तो बहुत ही ज्यादा कॉमेडी हो जाही, तेकर से तो मैं नहीं करूं, ए करत हे। ए करत हे। कर। ए दे बेंदरा चाब दिस। रहा, वहाँ ती बटरा ल धर धुरे के आगे ओके खावत हे। संगवारी हो, चुपचाप नहीं है, दुकान पर चीखूं कि के नाम के खा दो। देन भाई। मोर भाई ये मोर दिस तेकर मतलब। यहू गे रिहिस, एला नहीं मिलिस। गए बेइज्जती। ए, मोर कॉपी करते हैं हमेशा, लेकिन आज गे रिहिस मांगे बस। नहीं दिस। अच्छा, चना फूट खाता रहूं, आज चना हे। गरम समोसा, गरम चना 10 के चार। हमन आधा किलो ना पीला लगती जर गे, फिर बत्ती जर गे। देख सकते हो संगवारी, मन चना फूट खाता रहूं, चना ले लो दे बाबा कर, मैं बाबा से मिला तो मन मिला तो आगे बात करथन। कनी मोला इन्फॉर्मेशन दे, कतना रुपया लगा चना ला? हैं? कतना रुपया लगा रे चना ला? कतना रुपया किलो लगा रे? 40। 40? मैं वीडियो बनात हूँ। तही बाबा हमन ला चना दे संगवारी हो, देख सकथो बढ़िया बेचत हे। कौन गाँव हे बाबा? कौही। कौही देख सकथो। अउ एती अउ स्टॉल वगैरह लगे हे। अउ एती दीदी मन बैठे हे मंच में। अउ ये हदरा चना खाथे। अउ ये हदरा। आप मन भी सुनत रहो तुलसी के संदेश, संपूर्ण महिला मानस परिवार बोरेंदा। कई तगड़ा तबला बजात रहिस हमर दीदी, कोई दिखात हूँ आप मन ला, मैं देख सकथो। अभी दीदी मन बैठे रहिस हे, मैं व्लॉग बनात हूँ, व्लॉग कॉमेडी वाला। देख सकथो। हाय। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए नेक्स्ट गांव, फिर भंसुली। और यहाँ फिर हमर सेकंड मंच, फर्स्ट मंच कंप्लीट। देख सकथो, अउ यहाँ आज मड़ाई होवत हे। भाई, आज तुम्हारे गाँव मड़ाई है क्या यार? ए साइड आना, ऐसे आना, ऐसे कैमरा। एती आना, एती आना। शब्द बोलना। आज तुम्हारे गाँव मड़ाई है का? तो जैसे तो संगवारी हो, मोर फैन मिल गए हैं। मोर वीडियो नहीं देखो का यार तुम मन? तो यहाँ मड़ाई होत ना, मड़ाई भी होत हे। आज सेकंड दिवस है का? दूसरा दिन है, फर्स्ट दिन है, फर्स्ट दिन है रामायण के। देख सकते हो आप लोग, मैं दिखा सकते हो, इस साइड मड़ाई वगैरह होत हे। देखो, सब झूला उला वाला मन वो साइड लगे हे। अउ एती रामायण होत हे। अउ ये हमारी को है। खोलो का है ना? खोलो। ये तूफान। देख सकते संगवारी हो। तो गाइस, आज बहुत का दे मोर साथ, कुछ समझ नहीं आते यार। जे गाना मोर प्रैक्टिस है, जे गाना हमन प्रैक्टिस करके आन, अपन प्राइवेट गाना चला, हमेशा हर मंच में चलाथे, तेला पूरा मन चलाथे। रही बात समझ नहीं आते, मजा नहीं आते यार। आधे मन के टेंशन में बैठे हो। बढ़िया। Oh my God। नहीं उठिया सको मैं यार। संगवारी हो, आप मन देख सकत हो बजरंग बली भगवान कैसे उड़ावत आवत हे। अउ पिंटू भैया ला जो पत्र, मतलब पत्र लिख के लाए हे, ओमा प्रसंग हे भैया। तो भैया आज प्रसंग ला बोलही, प्रसंग वो मा बजरंग बली जी भगवान हा पिंटू भैया ला लाग देवत हे। ओकर बाद फिर व्याख्या करही भैया हा, वही पत्र में जो लिखा है वही हिसाब से। तो फिर बने रहो वीडियो में। भगवान जी यथा स्थान प्रस्थान करत हे, देख सकत हो आप मन कितना सुंदर दृश्य है। पावन निर्मल अमरैया म विराजमान, अचरा म मया, अंतस में दया के भाव रखैया जम्मो महतारी मन ला। नाश्ता होइस हे और थक गेन सब झन। देख सकते हो। रमेश टंडन, उप सरपंच ग्राम पंचायत असोगा और पवन साहू, तो आप मन बने रहो शक्ति चौक। नेक्स्ट वीडियो अभी देखते हो, आगे देख सकते हो। तो यार, हमन लास्ट मंच असोगा, अतकी झन पब्लिक बाँचे, देख सकते हो। राम राम राम। जय हिंद। जय श्री राम। 26 जनवरी की हार्दिक हार्दिक बधाई आप मन ला, सबो झन ला। विदा करते हैं। हाँ यार, लास्ट मंच कैसे लागिस भाई? श्री प्रभु आराधना मानस परिवार सिंधौली। नाम बस अब भाई मन के लास्ट मंच हे, हमन आप अंतिम मंडली। संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन स्वागत है फिर से वीडियो में। और फिर अब शायद तक वीडियो यहीं तक एंड करूँ। अब रात भी हो गया, आज हमन के टाइम हो गया। यहाँ कम से कम 2 घंटा में टाइम रिस 45 मिनट के 2 घंटे बैठ चुके हैं सब। हालत खराब और कई भूख लगत है, देख सकते हो। कौन से? काहीं दुख नहीं है भाई, काहीं दुख नहीं है, मतलब यार, हमन तो खुश रहिथन यार। पिंटू भैया दू शब्द, पिंटू भैया दू शब्द। जय श्री राम। कैसे लागिस? बहुत अच्छा भाई। 2 घंटा। जब तक है जिंदगी फुर्सत होगी काम से। हाँ भैया। काम करते रहो, काम करते रहो। मैं कुछ बोल रहा हूँ। हाँ, ले भाई। ये दोनों चले आए। संगवारी हो, अब्बड़ लफड़ा। तू चला ना। संगवारी हो, देख सकते हो, मोर बेस्ट फ्रेंड मोर से चल गे। काफी मोरे। 2 घंटा होइस हे ना, एकरे से भी, अरे। ये ना भाई, हमारे 2 घंटा मार दे सब। बोला, दू शब्द, दू शब्द। दर्शन देरी साजे मन हा, तना थक गया। हाँ। बोला, दू शब्द बोलना, जय जोहार। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और चैनल ला सब्सक्राइब मारे।